बंजर जमी पे भी फसल उगते देखा है, बंजर जमी पे भी फसल उगते देखा है। सुदूर देहात को भी शहर बनते देखा है। आग के लपटों की बात कौन कहे, आग के लपटों की बात कौन कहे। हमने चिंगारी को भी अंगार बनते देखा है। कुमारी प्रभा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गली गली गांव पर चार बाटे, शिक्षित समाज से भी उम्मीदवार बाटे, शिक्षित समाज से भी उम्मीदवार बाटे। गली गली गांव पर चार बाटे, शिक्षित समाज से भी उम्मीदवार बाटे। बेकारी क्षेत्र संख्या 5 से जितावे के बाटे, कारी क्षेत्र संख्या 5 से जितावे के बा। कुमारी प्रभा के पार्षद बनावे के बाटे, कारी क्षेत्र संख्या 5 से जितावे के बाद। काम किया है काम करेंगे, साथ मिलेगा विकास करेंगे। सबका विकास सबके साथ, आओ चलो हमारे साथ। दीप वहीं जलाना है जहां सदियों से अंधेरा है। सोशल मीडिया में पूरा छा गईली प्रभा कुमारी, सबके भाग गईली। सोशल मीडिया में पूरा छा गईले, अजय यादव सबके भाग गईले। अब की नेता ना बेटा जितावे के बा, अब की नेता ना बेटा जितावे के बा। कुमारी प्रभा के पार्षद बनावे के बाटे, कारी क्षेत्र संख्या 5 से जितावे के बाद। मेरे कातिब मेरे तकदीर का पैगाम लिखते ना, मेरे कातिब मेरे तकदीर का पैगाम लिखते ना। मेरे तन के हर एक हिस्से पे हिंदुस्तान लिखते ना। क्योंकि मुझे मंदिर भी प्यारा है, मुझे मस्जिद भी प्यारा है। कहीं पे राम तो कहीं पे रहमान लिखते ना। अजय यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कुमारी प्रभा परसन बाड़ी हो, जीतेला लगैले लगन बाड़ी हो। अजय यादव परसन बाड़े हो, जीतेला लगैले लगन बाड़े हो। विरोधियन के झांसा में न आवे के बा, पैसा कौड़ी के चक्कर में न आवे के बा। कुमारी प्रभा के पार्षद बनावे के बाटे, कारी क्षेत्र संख्या 5 से जितावे के बाद। गली गली गांव पर चार बाटे, शिक्षित समाज से भी उम्मीदवार बाटे। कारी क्षेत्र संख्या 5 से जितावे के बाटे, कारी क्षेत्र संख्या 5 से जितावे के बाद। कुमारी प्रभा के पार्षद बनावे के बाटे, कारी क्षेत्र